एक कवि कहते हैं कि बच्चों को मारना नहीं चाहिए, बच्चे कुछ भी करे उसे कुछ नहीं बोलना चाहिए, क्योंकि बच्चे भगवान का रूप होते हैं। कोन कवि अइसने किथे बेटा? मोर मन के कवि किथे बाबू। चुप बे। अउ कइसे? तुंहर बोर्ड परीक्षा चालू होने वाला हे, कइसे चलत तोर तैयारी ह? मोर तैयारी तो एकदम टनाटन हे बाबू। ये फंस गया सीएम। हाँ, चल तो मैं पूछत हूँ। पूछिए ना बाबू, बिंदास पूछिए। अरे रहा बेटा, नहीं पूछिए ना, बेझिझक होके पूछिए। पहले पूछत तो हूँ, एक बार रुकबे। हाँ चल बता, कबीर दास के एक ठन दोहा बता। बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलियो कोय, जो मन खोजा आपने, तुमसा बुरा न कोय। मैं बुरा हूँ? नहीं, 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 मुझसे बुरा न कोय। हाँ, शाबाश बेटा। अउ पूछ। हव। हिंदी के ला अंग्रेजी में ट्रांसलेट करना हे तोला। हाँ, पूछ ना। हाँ, चल बता। रोहन की माँ बहुत भूखी है। ए महीना के चाउर नी मिले हे ना, तेखरे सेती हरे बाबू। जा ना साले, एक आध खोई लेग के दे देबे ओला। जब पूछत हों तेन ला बता कहत हों त अंग्रेजी में बता। Rohan mothers is very hungry। अबे का हगरी बे? वो हगरी नहीं, हंगरी हरे। वाह, बने कहत हे, बने नहीं, बनेच कहत हे। 4 बजे रात कन उठ के ओदे मेर तो हाँकथे ओ ह। वाह रे नारी, ए तोर पड़ोसी रोहन के बात नी चलत हे, पुस्तक वाले रोहन हे। अउ हंगरी मतलब भूखा होथे। अई, त हम का जानत हन? बने बता ना रोगहा, तोर सेती मोला गारी देवत हे। चल तो अब पूछ, अउ कोनो नी बताही नहीं, ते रोगहा चेथी चाट ले दुहे। वाह रे, ए टूरा ला त अउ जमा दिही तइसे लगथे। अरे चल इति ल देख, ज्यादा नमक से क्या होता है? ज्यादा नमक से साग खारो हो जाता है। एकदम सही बेटा, एकदम सही। अइसने पढ़े कर, तभे पास होबे। साले हो, ज्यादा नमक से दिल के बीमारी होथे। एक झन ह साग खारो हो जाथे कहाथे, एक झन ह शाबाश बेटा कहाथे। बने बतास नहीं रे रोगहा। अरे भौजी, लइका ल मारे म कहीं नहीं होय। अच्छा। भुलवार के पढ़ाय लगथे वो, भुलवार के। चल तो बेटा, संस्कृत पढ़े ल आथे नहीं तोला? हव कका, आथे। शाबाश बेटा, चल तो एल पढ़। मित्र परिवार एव मित्रवर न ते वचो। अरे प्रयास कर बेटा, प्रयास। वचो, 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 वचो। माने पढ़ ले रोगहा। साले दिमाग खराब कर दे। काय वचो, वचो, वचो करत हे। अबे साले पढ़ ना रे। साले भकलंग पढ़े नहीं आए। जब तक तोर पेपर नहीं सिराही नहीं, तब तक तो सोना नहीं है रे।